तमार याडी बापेर कृपा। हा। हाई उंदुर कृपा शिवाय आपणेन काई घडेवाळो छेनी भगवानेर भजन। हा, हा। पण आपण कतरा की बी मोटो स्वयंपाक बनाया, भाजी बनाया। हा। ओ माई कवडाई मसालो नाक दिया। हा, हा। पण जरसेको नूण न रो तो भिया फिको छ रे। चव छ रे। भगवानेर नामे शिवाय हाई जीवन फिको छ। हा। म्हणजे एक याडीरो भजन आपण बोलेवाळ छा। हा। आपण काही ज्यादा बोलेवाळ छेनी छा। म्हणजे जरसेक टाइम मोळो करतानी मग बोलूच भा एक भजन। जी भजन बोल। करतानी सेवालाल भगवान की जय। बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। तो नाक मारो सगुणा। हाक मारो वागे वाळे। हाक मारो कुंभारी वाळी। म्हणजे मी कुछ भिया समाजेर माई सती वेन चलेगी। हा। कोई पृथ्वी तले पर और कोई मासी के कोनी, कोई दादी के कोनी, कोई फूफी के कोनी। हा, हा। सारी समाजेर, सारी पृथ्वी तले पर याडी वेन चलेगी। याडी वेन चलेगी। पच वसो काहीतरी नाम करन चले जावा। हा, हा। संत केवेले, आगे चलत गोली, पीछे होत आवाज। हा, हा। रातेन केलाग मन। हा। तिळे तिळे साची पडे, बहुधा जन्म जोडे। वा, वा। म्हणून गोड हातुडे, समागम घडे संताचा। हा। याडी काही साधा छ काही? हा। और लारेरो साटा छ, हा। लारेरो भाग्य छ, लारेर पुण्य छ, करतानी यात्रा महाराज आवगे। हा, हा। असो कार्यक्रम घडाय मावज भिया। वा। कती कती तिसरो दाडो वेनी महाराज। हा। करतानी भिया जीवनेरे माई आणतानी, हा। आचे काम करतानी चले जावा। वा, वा। अरे भगवानेर भजन करा रे। हा। नी तो येरी वोरी उदागी, येरी वोरी नाराजी मत करते जावा। हमारो विलास काळू चव्हाण, हमारे कळजे कंती मन, कळजे कंती प्रेम देवाळो, उंदुर समिती 51 रुपया दे माव, धन्यवाद, धन्यवाद, सेवा भाव आशीर्वाद, हा। सामकी याडीरो आशीर्वाद। वा, वा। करंतानी भगवानेन प्रार्थना करा। हा। ए सेवा भाया। ए मारे समाजेम तू जर नाय वेतो तो काय कसे आहे ती? मार समाज कुणसे कुणसे पंथेम चले जातो, हा। मेळ कोनी लागतो। हा, हा। मन काही बोल दिने तरी चाल जाय। हा। पण कोरी कोर लोक आपणेन पाणी पिये दिने कोनी। कोनी पण। उंदूर घडियान जर आपणो हात लागो, तो घड्या फोड नाके। लमान्या घागर बाटली करतानी घड्या फोड नाके रे। हा बा। पण आपण अब असे आपणे घर खाय सारू करत का? हा। की सेवा भायार कृपा छे, नाईक साहेबेन नजर जलमेन लाव। हा, हा। तो तमे हमेन असो मंडप काई कळेवाळा तो। काई मळेवाळा तो। करतानी एक गणराया नमन करणू लागत, कारण साधू संत केवले छे। हा। सुंडेवाळे ना करो नमन, रोडे आजो मारे भजनेमा। गजानन ना करो नमन, रोडे आजो मारे भजनेमा। ना करो नमन, रोडे आजो मारे भजनेमा। भिया पिसा पिसा काई करेवाळ छा, पिसा केरकन छे छा, कुण कमी छा आजकाल जमानेर माई पिसा। हा। छेच पिसावाळ छा हमार बंडू चव्हाण, हा। हमारो गुरु भुजंग महाराज, हा। हमार विठ्ठल भिया, हा। से पिसावाळ छा, पण धन पवित्र कत वच। हा। काही जागाचं दान करेर। वा, वा। कती दान करते हिंडा छा हम। हा। हमनेन तो काही मेळ लागरो कोनी। मेळ कोनी लागरो। हमार हुशारी करते हिंडरे छा। हा, हा। पण हुशारी चाले देनी। चाले नी। हा, हमार भुजंग बापू सामुती 101 रुपया दे माव, धन्यवाद, धन्यवाद, सेवा भार आशीर्वाद। हा। सामकी याडीर आशीर्वाद। वा, वा। हा, हमार विष्णू चव्हाण, हमनेन कळजे कंती प्रेम लगावा, जिव्हाळा लगावा, उंदूर सामुती 21 रुपया दे माव, धन्यवाद, धन्यवाद। हा। सेवा भार आशीर्वाद, वा। ईश्वर सिंग बापूरो आशीर्वाद। वा, वा। करतानी भजन कच। हा। सुंडेवाळे ना विलास चव्हाण, ए हमारे भाई कंती, भाई ती परजीव लगावा हो। उंदुर सामती 21 रुपया दे माव, धन्यवाद, धन्यवाद। ए हमारो प्रकाश चव्हाण, हमारो भिया, हमारे याडीरो बेटा, उंदुर सामती 51 रुपया दे माव, धन्यवाद, धन्यवाद, सेवा भायार आशीर्वाद। सदा पुढे लार रेस याडी, तोन हमारो वंदन छ। हा। करतानी भजन कच, पेलो नमन गणरायाना। हमारी याडीरो मोटो जमाई, उंदुर सामती 21 रुपया दे माव, धन्यवाद, धन्यवाद, सेवा भायार आशीर्वाद। 50। हा, कुण? ए हमार विठ्ठल भिया, हमेन नेहमी, हमनेन जिव्हाळा, हमनेन प्रेम लगावाळो, उंदुर सामती 51 रुपया दे माव, धन्यवाद, धन्यवाद, सेवा भायार आशीर्वाद, सामकी याडीरो आशीर्वाद। हमार आसरूबा पवार, हमार मामार बेटा भाई, ओर सामती 21 रुपया दे माव, धन्यवाद, धन्यवाद, सेवा भायार आशीर्वाद। हा, तुळशीराम चव्हाण, ये हमारे भाई कंती भाई, हमार प्रेम लगावाळ, जिव्हाळा लगावाळ, उंदुर सामती 21 रुपया दे माव, धन्यवाद, धन्यवाद। विठ्ठल भिया सामती 200, वा, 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 धन्यवाद, धन्यवाद। तो म काई केरो छु, धन पवित्र वच। हा। तमार कन, हमार कन, केर कन कमी छ, कुण आजकाल जमानेम कमी छ, 72 काळेर अंगाडी वात वेन चलेगी, आपण खूप काई वेला हमरा, ये हमारो बंडू चव्हाण। हा, हा, झबू चव्हाण, हमारो साहेब, ओर सामती 101 रुपया दे माव, धन्यवाद, धन्यवाद, सेवा भायार आशीर्वाद। मन घरती जतान मेले हमार घरेवाळ का, हा, की तू जास्त गर्दे मत जायस, हा, आणि दिये जेन होटो मत देस। हा। म्हणजे खुंदा जायस बारक्या सुची करतानी कच। तार हाईट कमी छे। भिया, हा। जीवनेरे में आणतानी। हा, हा। सारंग बंडू राठोड, रेवाळ खिलार तांडा, उंदुर सामती 51 रुपया दे माव, धन्यवाद, धन्यवाद, सेवा भायार आशीर्वाद, हा। सामकी याडीरो आशीर्वाद। हा। अरे लारेरो भाग्य लागत मत जना को तिळे तिळे साची पडे। असो कार्यक्रम वेन कती कती हमार तिसरो दाडो वेरो कोनी। वा, वा। रातेन कोईतरी केला पी पीन बाळत लोक। हा। हा, रामदास चौहान, ये हमारे कळजे कंती प्रेम लगावाळ, वो 51 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। आंगडी झल्ले कोनी, आप काई किया लागते। हा। हो, फोन पे नाक दूज केरो छे। हा। या एक डोकरीरो भजन बोला, हा। ज्यादा काई बोलेवाळ छेई, वेळ कमी छे। करतानी। याडी चलेगी होटो रायनी सजना, याडी चलेगी, याडी चलेगी होटो रायनी सजना, याडी चलेगी नीरा। याडी चलेगी होटो रायनी सजना, याडी चलेगी। आता चलेगी होटो रायनी सजना, याडी चलेगी नीरा। शिवाजी नायक, रेवाळ इसापूर। शिवाजी नायक, रेवाळ इसापूर, उंदुर सामुती 51 रुपया दे मा। मौजा, मौजा, मौजा। हा, शिवाजी नायक, रेवाळ मौजा तांडा। हा, उंदुर सामुती 51 रुपया आवच। धन्यवाद, धन्यवाद, सेवा भायार आशीर्वाद। सामकी याडीरो आशीर्वाद। मन ढेर जतान मेलच। हा। लक्ष्मी आवगी जो घेटन मेळू करता। हाव नी, खिसे फाड लेणो। ओ, खिसे उचर उचर रे देणो करे कच। खिसो फाड रोज। पण काई करे वाचा पिसा पिसा धन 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 केरे सोबत आवळोच भडा। कत मेली। अरे सेरे सोबत मिठो बोलतानी चले जावा। हा। अरे काई करे वाचा हमार ईश्वर सिंग बापू केन चले गोच, जसी करणी करियो हरीरी वसो चुकाए दाम। वा, वा। थोडा दनेरो मळो जीवन, हा। चली जाय वेळ, हा। पण पस्ता पस्ता काई करे वाळो छो। करन भजन कच, याडी चलेगी हो, याडी चलेगी हो, याडी चलेगी। प्रकाश चव्हाण, हमारी याडीरो बेटा, उंदुर सामुती 51 रुपया दे माव, धन्यवाद, धन्यवाद, सेवा भायार आशीर्वाद। तमेन काई कमी पडेवाळो छेनी। हा। कहा, हा, की याडी बापेर सेवा शेवटेपर्यंत म नेहमी आवतो तो हमार भुजंग महाराज सोबत, हमार विठ्ठल भिया सोबत। हा। म भजने सारू नेहमी आऊ। हा। जना डोकरी तबियत देखू। हा। जना आत काईतरी भास सही अवस्था। अरे, आपणेन जन्म दिनेच भडा। हा। याडी बापेन भूलगे तो काई खरो छ आपणो? वा, वा। काई खरो छे जा, वो वेत्ते करताणी आपण आते लोक आयचा, दुनिया दकाळे आपणेन ओळख करन दिन, हाई फुफा छ, हाई मामा छ, हाई भिया छ, हाई दादा छ, हाई नाना छ। हा, हा। आपणेन याडी, याडी, याडी की आपणेन। वा। वर्ष दुसरो कोणसी गावाळो छ। हा। करताणी, हा, याडी चालेगी हो। आपण एक भजन कमी वेजा दिन महाराज, असे 8-10 आवागे बसे गो। हा। हमार मुरली चव्हाण, ये याडीरो नानक्या बेटा, कहा की खूप काही व्यवस्था आज की दे, सेवेन आज की दे। उंदुर समिती 101 रुपया दे माव, धन्यवाद, धन्यवाद, सेवा भार आशीर्वाद। हा। ईश्वर सिंग बापूरो आशीर्वाद। वा, वा। तमारे पुटेलार सदा रेवाळच। कहा की जसो जसो, जसी जसी करणी करिया हरीरी वसो चुकाय दाम, तम काम वसो आचे। हा। हा, पंढरी चव्हाण, उंदुर समिती 101 रुपया दे माव, 50, 50। चेअरमन। चेअरमन राठोड, उंदुर समिती 51 रुपया दे माव, धन्यवाद, धन्यवाद, सेवा भार आशीर्वाद, सामकी याडीर आशीर्वाद, 10 रुपया शिल्लक लेजो। हा, अन याडी हाक मारच, कु हाक मारच, हाई देखेन चावच, अन आपण कु हाक माराचा, आपण याडीन। हो, हो। याडी सेवा भायान कु हाक मारी, करताणी केर छ। सेवा भायान याडी हाकारी, पण सेवा भाया आंगेती काई बोलच, कु बोलच, जसो आपण याडी बापेन बोलेरो शिक जावा रे। हा। नी तो कती कती भडा याडी बापेर दशान जोड छेचा। हा। करताणी एक भजन कच। याडी हाक मारी सेवू तू कात गो। साहेबराव एमजी राठोड हमारे भेनोई समुती 51 रुपया। अब जाय दे कत कुम को अब। हाँ। सेज के देवाळो रूप भी जसे मार सामने नाराज वे जाय। हाँ, 51 रुपया दिनो, धन्यवाद, धन्यवाद। म नेहमी कूचू, खूप काही धन आपणे कन, खूप काही दिनो रे, खूप काही दिनो हया, मनक्यार येवनी मळा दिनो। हाँ। किसा पिसा काही करेवाळ छा। हाव नी। किसन राठोड मास्तर। 100 रुपया। 100 रुपया उंदूर समुती। आणि हेटर पांची। परशुराम पवार। पवन। परशुराम पवन, इंदूर समुती ढोलकी वादकेन 101 रुपया दे माव, धन्यवाद, धन्यवाद। दे दो और हिस्सो कट जावत, म्हणजे कसे नाराज न वेणू कोई। नाराज न वेणू। अरे, 50 रुपया, हाँ। 10 रुपया भजनेर माई जर कमी केरेक लेल दे, हाँ, तो हमारे घोळ चालू, तमने सेन मालम छ। मालम कमीत कमी 10 ते 20 भजना सोबत झिलेन जाऊचू। हाँ। फक्त 10 रुपया सारू जर थोडा नाराज वे जावच। हाव नी। म कूचू भा पिसा पिसा काई करायचे जा, वेटताणी लेते जाव से भळताणी रो। हाँ। भाई भाई वेन चले जावा, भाई नी रेन चले जावा। हाँ। एकला भाई याडी बाप चले गे। हाँ। तो याडी कोनी मळेवाळ पाहिजे, याडी कु हाकारी हाऊ देखेरच। हाँ। याडी हाका मारी सेवू। सुदाम चव्हाण, उंदूर सामुती 21 रुपया दे माव, धन्यवाद, धन्यवाद, सेवा भायार आशीर्वाद। हा। ए, सामळो कोनी। आपण वळण लगायवाळ कुण छ? याडी आणि बाप। बाप तो वडतो पकेरू छ भिया, पण आपणेन ज्ञान, आपणेन मार्ग वतावाळ याडी छ। बसेगो कहा की वेळ खूप काही ज्यादा वेगी। करण केर छ। हा। एक याडी आणि बापेर बोलेवाळ पण वेळ कमी छ भिया। हा। काई करेवाळ छा? हा। जीवनेर माई आणताणी आचे काम करताणी चले जावा, सेती मीठे बोलन चले जावा। एकदा वेळ चलेगी। हा। फेर होटवावाळ छेनी। हा। हाई, एक बार जर बाळपणो चलेगो, मळेवाळो छेनी। एकदा जवानी चलेगी, दुबार फरन आयेवाळो छेनी। हा। बस बुढापेम बेसियो पछतान, आये दन, हा। आये दन, वो आयेनी फरन। फक्त एकच कडी बोलताणी बंद करू। हा। चले जावा मीठे बोलन जाये दन, आयेनी फरन। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब।